जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। समाज गे एन्दरा संदेश चिआ चाहा लगदस नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस। समाजन एका डहरे नू होआ बेद्दा लगदस। नम्है धर्म गही बारे नू आस एन्दरा नना चाहा लगदस। अदिन नमा गे समझरना गही जरूरत रई। इन्ना नम्है मझी नू आस गही प्रयास ती, आस गही मेहनत ती और निम्है सहयोग ती इन्ना इवंदा कोहा कोहा नलख नना ओंगा लगदस, जे कि हर क्षेत्र नू, चाहे समाज गही स्कूल हो या शिक्षा गही स्कूल हो या संस्कृति सभ्यता भाषा गही स्कूल हो, नम्है समाज पीछे एन्देरगे रई। नंग्है इन्ना व्यवस्था मा रहचा, नंग्है मझी नू धर्म गही स्कूल मा खोलरा, नम्है मझी नू धर्म गही डहरे तिंगा गे कोई अच्छा आलर मा बरचर, धर्मन परदा गे सही दिशा निर्देश चिआ गे नम्है मझी नू दव लेखा धर्म गुरु बाबा चितरंजन उराँवस लेखा प्रयास ननुर मा बरचर। इन्ना नम्है मझी नू इसन ई बेठाट पद्दा नू धर्म गही स्कूल खोलरा, जे कि सारना एड़पा, मतलब महसूस नना, ई एड़पा नू चाला अयंग, सिरा सिता, धर्म कंडो, ढकनी चुआ और जतरा खूटन ती चाला अयंग ओन्द्रार की नीम काला पोलदर, नाम कुद्दा पोलदर, नम्है धर्मेसस गुसन नमा गे काला गे समय मा ख़क्खरी, औंगे इन्ना अदिन अयोन नंग्है मझी नू इन्ना ई बेठाट पद्दा नू बाचिया की शक्ति, चाला अयो गही शक्तिन इसन ओन्द्रार की नम्है मझी नू ई शक्ति झंडा गही रूप नू नमा गे शक्ति चिअना गही नलख ननालदस। तो इदिन नंगा गे समझरना गही जरूरत रई कि नाम इन्ना गूटी मा परदना गही कारण नाम पूरा धर्मन मोधरका केरका रहचकत। नंग्है पूजा पाठ, प्राकृतिक पूजक, प्राकृतिक पूजक जरूर नाम बअदत, लेकिन नामे गे बअदत। ना पूजा नना गे आलर गे मालूम रई, ना पता रई। नंग्है पूजा पाठ नेग नियम नू एकासे एन्दरा एन्दरा मनी, एन्दरा लग्गी, इदी गही पता रई, ना आलर गे मालूम रई। तो इन्ना अदिनुम शिक्षा चिअना गही काम नलख नना लगदस दादा चितरंजन धर्म गुरु बबस गे, से ले आस गे बहुत बहुत धन्यवाद कि इन्ने नलख ननू आलर शायद नंग्है पूर्वजर गही बाद, जे महापुरुषर गही बाद नू इन्ने नलख ननू आलर मा बरचर। समाज, धर्म और धर्मेसस होरमर गे अलग-अलग नलख चुन्दस और आलर गे अलग-अलग नलख एददस। आ लेखम इन्ना नंग्है मझी नू एम पड़हा एन्दरा हिके, पड़हा एन्दरा हिके अदिन ने ने अख़दर, एंगन ने ने चिन्हदर, तेंगा तो ख़ेक्खा चोदर। जामे 10-20 झन चिन्हदर। तो चाला अयोन ने ने चिन्हदर, ख़ेक्खा चोदर। अदिन हूँ मा चिन्हनर लगे। तो जब चाला अयोन मा चिन्होत, धरम गही नलख ननू बाबा चितरंजन उराँवसिन मा चिन्होत, धरम नलख ननू सावित्री अयोन मा चिन्होत, धरम नलख ननू पिंकी अयोन मा चिन्होत, और इन्ना नंगन जुटाबआ खतरी इसन उपास पियास नम्है मंजू अयो गर गे ख़क्खरा, आरिन मा चिन्होत, धरम परदो। नम्है बाबासिन अयोन मा चिन्होत, नमा गे हक और अधिकार ख़क्खरो। तो इदिन अख़ना गही जरूरत रई। नंग्है पड़हा व्यवस्था रहचा जे पूर्वजर गही, इंग्लिश नू बअनर राइट टू गवर्नेंस, स्वशासन व्यवस्था, मतलब राइट टू गवर्नेंस, आदिवासियों का स्वशासन व्यवस्था। 1947 ईस्वी की पहिले जब लोकतंत्र मा बरचकी रहचा, आब की नम्है पुरखर गही राजी, नम्है पुरखर गही शासन चलरआ लगिया, अदिनुम बअनर राइट टू गवर्नेंस, आदिवासियों का स्वशासन व्यवस्था। अदिनुम एम इन्ना पुनर्जीवित नना लगदम, अदिनुम पड़हा व्यवस्था बअनर, पड़हा गही माध्यम ती गोट्टे राजी इल्ची, कोर्ट इल्ची, कचहरी इल्ची, पड़हा गही नामे गने थाना और पुलिस इल्ची। तो नंगा गे इन्ना अख़ना गही जरूरत रई, नाम भटकरका केरकरदत, नन्नर गही डहरे नू, खोचको डहरे नू कोरअर की सेंड़करका केरकरदत। आ रास्ता नाम फैलाम पोल्लालदत, मतलब नम्है धरमन और नम्है करम अइसन मना लगिया कुन कि नम्है धरमन फैला पोल्ला लगदत। और इन्ना अथक प्रयास नन्ते हुए इन्ना इवंदा गेच्छा दादा चितरंजन उराँवस मझी नू बरअर की धरम गही कत्था, धरम नना और धरम गही बुद्धि तेंगा लगदस। तो आस गही डहरे नू एकना रई नमा गे।